म्यूजिक। Recording by Angel Music। ऐसे न बहिया में धरई जीजा हो खतावे गरमी पसी जातावे पीजा ए जीजा मान जाई। हाँ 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 ऐसे न बहिया में धरई जीजा हो खतावे गरमी पसी जातावे पीजा। चढ़ल बोरंग आज कोरोना तंग तोर मुँह महकत बा दारू से। जबले तू कुआर बाड़ू हाक बा बाड़ू तू बहिन में हरारू के कुछ दिन बाद चल जाइबू साली बहिया पकड़ के हमारा साढ़ू के। अभी उमरिया काच बजीजा करा न खोदा खोदी हो। काहे खातिर तू देरा तारू साली हवा न चढ़ जा गोदी हो। हाँ आए हाय अभी उमरिया काच बजीजा करा न खोदा खोदी हो। काहे खातिर तू डेरा तारू साली हवा न चढ़ जा गोदी हो। धनु हाँ ए जान जाई दीदिया हमन के विधिया मारे लगी हमन के झाड़ू से। जान जाई दीदिया हमन के विधिया मारे लगी हमन के झाड़ू से। कहा जबले तू कुआर बाड़ू हाक बा बाड़ू तू बहिन में हरारू के कुछ दिन बाद चल जाइबू साली बहिया पकड़ के हमारा साढ़ू के। और तो भुला जाई नहीं जीजा। मिथिलेश प्रेमी जैसा न करदा हमारा के फिरी हो। कुमार सरमन सोहटा बनाही तोहरा हम भीरी हो। काहे हो ए सुनो ना कहो मिथिलेश प्रेमी जैसा न करदा हमारा के फिरी हो। कुमार सरमन सोहटा बनाही तोहरा हम भीरी हो। ए जीजा कहो सुन ला लागत पिटवा के तू मन बह जीजा हो अपना साढ़ू से। लागत पिटवा के तू मन बह जीजा हो अपना साढ़ू से। जबले तू कुआर बाड़ू हाक बा बाड़ू तू बहिन में हरारू के कुछ दिन बाद चल जाइबू साली बहिया पकड़ के हमारा साढ़ू के। तू छोड़ देना।